नावा नलोड़ देशेम तोरी जोहार। नेंड देशेम ता नरगे चेपा नाके पोड़दतोन मोड़कना छठ पंडु माने मायम तोड़। छठ पंडु माने मायनिक लाखों मुल तमवा नाटेनगा, तमवा लोना, तमवा कुटुम तगा एवदम तोड़। नन निवेदन कियम तन की छठ यायो सोबेकी नल्ल तासीर आशीर्वाद ईवीड़। संग तरोरी पोड़दतुन मोड़कनत परंपरा इद माटातुन केतिता की मनवा संस्कृति, मनवा माने मायनत बूता, प्रकृति, गुप्पा मेटते नकाय जुड़े मासी मिंदे। इद पूजा तग मावा बतकाड़ते पोड़दता वेस्तद महत्वतुन केत्तोर। संगेन इद वेंड संदेश इत्तोर की बतकाड़तग तिप्पाल बाताय वासोरेन मंता वेरियानद अयो। अदेनके बेदवेंड समयते ओंड लेकेन आलचूड़ मंदवाले। छठ यायो कीना पूजाते रकरकता पंडी आड़ टेकवा इंदनद परसाद तरह तितोर। इदेन पूजा नेकाय कठिन साधना तद मंता। छठ पूजा तद ओन खास माटा इद की इद पूजाते काम वायान जाकी कीन अड़के अड़के समाज तोर मानेड़ कली पाड़ीतोर। इदेनग पक्कीते पाड़ताद बुट्टोन पाड़ीतोर। तोड़दे पाड़ता दिवटानद नकाय महत्व मंता। चन्ना वीती मंजी फसल पेसी कियनोड़ किसान लोर आड़ बतासे इंदना तिंदान दिन्स पाड़नोड़ चुडला उद्योगी समाज तग इवेन महत्वतुन केत्तद मिंदे। ओरद तोड़ इल्वा मतके छठ पूजा आया पर्वो। छठ पंडुम मनवा बतकाड़तगा साफ सफाते मंदना माटातोन बड़ केतिता। इद पंडुम बतके अचोन सोबे रोड नगा, कुयड़ नगा, एरता जागा तगा साफ सफाई कियना बूता कींतोरे। इद छठ पंडुम ओंडोय भारत, नलोड़ भारत ता उदाहरण बड़ मिंदे। नेंड बिहार आड़ पूर्वाचल तोर मानेड़ देशेम ता बेदाय वेंड चेपते मिंदेर अगा नक्काय वेड़कते छठ पंडु माने मायम तोड़। दिल्ली, मुंबई ता संगेन महाराष्ट्र ता अड़के अड़के जिला नगा आड़ गुजरात ता नरगे चेपा नगा छठ पंडुम नक्काय माने मायनद मोदोल अत्ता। नाकिन एजा मिंदे मुन्ने गुजरात तगा इच्चो छठ पंडुम आइवा मत्ता मती नेंड नाड़ गुल्ले गुजरात ते छठ पंडुम नक्काय पेरस्ता। ई दुड़स नाकिन बड़ नक्काय वेड़का वसीता। नेंड नाड़ मम उड़म तोम की दूसर देशम तोर बड़ा छठ पूजा माने मायनत फोटो उड़ना आयमता। इतके भारत तद इद विरासत मावा आस्था दुनिया ता चेपा चेपा नाके एवदमता। इद बिडिया पंडुम ते कल्याणोड़ सोबेकिन नाया केटिना नरगे नरगे शुभकामना इंजो केतमतान। नावा नल्लोर देशेम तोरी इंजे मम्मा पवित्र छठ पूजा ता माटाकिन भगवान पोड़दकिन मोड़कनद माटाकिन वेत्ताल इंजे मम पोड़दतुन मोड़कनद आड़ अदेन महिमा वरदान ता माटाकिन बड़ वेहतकाल। पोड़द देवुड़ ता वरदान मिंदे सौर ऊर्जा। सौर ऊर्जा नेंड इसोंतद विषय की अदेनग मेतके दुनिया अपुन भविष्यतोन उड़मता। आड़ भारत ता मैदे इतके पोड़द मुनेटिना बतकाड़ता केंद्र बने मासी मिंदे। भारत नेंड तंबा मुनेटिना चले मायना परंपराता अनुभव किन आधुनिक विज्ञान ता संगे जोड़ा कियमता। अदेके नेंड मम सौर ऊर्जा ते बिजली पाड़ान देशेम तोरा नडमा कलित्तोम। सौर ऊर्जा ते बेले मावा देशेम तोर गरीब लोर आड़ उचूर मंदनोर लोना तोरा बतकाड़ बदले मायमता अद्वेंड पुंदनद माटाय मिंदे। तमिलनाडु तग कांचीपुरम ते ओरतोर किसान माने मिंदेर थिरु के एझिलन। ओरु प्रधानमंत्री कुसुम योजना ता लाभाम पोइत्तोर आड़ तमवा वेड़ा ते 10,000 हार्स पावर तद सोलर पंप सेट वाटा केत्तोर। इंजे ओनकिन तमवा वेड़ा ते बिजली ता मैदे खर्चा बाताय वेंड लगे मइयो। वेड़ा ते एरद मैदे ओर सरकार ता बिजली ता आशा ते इल्लेर। आलेकेन राजस्थान ते भरतपुर तगा प्रधानमंत्री कुसुम योजना ता फायदा पोइत्तोर किसान मेंदेर कमल जी मीणा। कमल जी तमवा वेड़ा ते सोलर पंप वाटतोर अदेन के ओना खर्चा आयनद कम मत्ता। खर्चा कम मत्ता के कमाई पेड़स्ता। कमल जी सोलर ते दुसर ताव नक्काय सुडला उद्योग बुताकिन बड़ जोड़ा कियमतोर। ओना एरिया तगा वर्कीनद बूता मिंदे, गोड्डता पेंडा ते पाड़नाव जाकी मिंदे, इव बूता नग बड़ सोलर बिजली ते बूता आयमता। ओर 10-12 मानेड़किन रोजगार बड़ इयमतोड़। इतके कुसुम योजना ते कमल जी मोदल कित्ता बूता नरगे मानेड़गा एवदमता। संगतरोरी मीड़ी दालचितीर बाकी मीड लेंज मेंड बिजली तोन काम ते तचमंजी मिकिन बिजली बिल वावो आड़ मिक बिजली ते पैसा दोरकमता इतके बेसोन तद माटा। सौर ऊर्जा इद बूता तोन कीसी तोह चित्ता। मीड चुडुन नेटेन मुन्ने देशेम ता अणदाम तद पोड़द नार गुजरात ता मोढेरा माटाकिन नकाय केंजतिरे बेने। मोड़ेरा पोड़द नार ता नरगे लोना तगा सोलर पावर ते बिजली पुटी कियाना बूता आयमता। इंजे अगता पिनाकेन लोकिनगा लेंज ता आखिर ते बिजली ता बिल वावो। मती बिजली ते कमाई आयमता। अदेन ऊड्स इंजे देशेम ता नरगे नाटेनग तोर नाकेन चिट्ठी लिखा कीस केतम तोर की वोर नार तगबड़ सोलर वावीर। इतके अद दिना मिंजे जुई इल्ले माव भारत तगा नाटेनगा सोलर बिजली ता मैदे बिडिय जन आंदोलन आंता। आड़ इदेन अंडाम मोड़ेरा नाटेनगा तोर माने किसी तोहतम तोर। वराट मंत माटा केंजा नोड़किन बड़ा मोड़ेरा नाटे नोड़किना संगे कालपकाल मावा संगे इद समयाते फोन ते जुड़े मासी मिंदेर श्रीमान विपिन भाई पटेल। विपिन दादा जोहार। उड़ा इंजे मोड़ेरा नार गुल्ले देशेम ता मैदे ओन मॉडल बने मासी मिंदे। मती नीकिन नीवा कुटुंब तोर, दोस्ती तोर, पूछा कींतोरे बेने की निम्मा ओरकिन बाता बाता केतितिन, बाता फायदा अत्ता। सर, नरगे तोर माकिंग पूछा कींतोर, ममा केतितोम की माकिंग बिजली ता बिल मुन्ने वासोर मत्ता, लाइट बिल इंजे बाताय वावो। आड़ बेचुड़ 70 रुपया वांता, मती इंजे गुल्ले नाटेनगा कमाई पेरसा मुंता। इतके इंजे मुनिटिना मत्ता बिजली बिल ता चिंता आलचूड़ मत्ता अद्वेंड मारता। इंगो सर, अद माटा कोनी निजाम सर, इंजे इतके बाताय तिप्पल इल्ले, सोब्बे नार तग्गा, सोब्बे तोर केत्ता मुंतोर की सर इद बूता किसी नक्काय नल्ला किसी इत्तोर। सोब्बे तोर वेड़काते मिंदेर सर। इंजे तमवा लोना तगा बिजली पुटम ता कारखाना ता मालिक बने मत्तोर, खुद तमवा लोना तगा बिजली पुटम ता। इंगो सर, निजाम सर। इद बदलाव वत्तांके अद नाटेनोर बाता बाता बूता कियम तोड़। सर, सोब्बे नाटेनोर खेती काम किया मुंतोर, माकिंग बिजली ता नक्काय तिप्पल मंता। अद इंजे जुई अत्ता। बिजली ता बिल पटा कियाना आटो सर। इतके बिजली ता बिल बड़ वावो आड़ सुविधा पेर्सता। झंझट खतम अत्ता सर। आड़ सर निम्मा इग्गा वासी मत्तीन। आड़ 3D show ता उद्घाटन कित्तीन। तना पेरके मोड़ेरा नार नक्कय वेड़कते मिंदे सर। आड़ सर ओर सेक्रेटरी वास मत्तोड़ सर। इंगो, इंगो। अद नार नक्कय फेमस अत्ता। सोबे तोर पुंदा मुंतोड़ सर। हाँ, इंगो, यूएन तोर सेक्रेटरी वासी मत्तोड़, ओना नक्काय मन मत्ता, ओर नाकिन आग्रह कित्तोड़ की निम्मा इच्चोर बिड़िया बूता कित्तिन, अदे नगा वासी नन्न उड़िता निंजो केत्तोड़। अले विपिन दादा, निकिन आड़ नीवा नाटेनोड़किन, नायकटिना नरगे नरगे शुभकामना, दुनिया तोर मीवा संगे सीके मय्येर, आरु इद सोलर बिजली अभियान लोना लोना एव्वीर। इंगो सर, इद माटा मम सोबे तोर केचितोम की सोलर वाटा केलाड़, मीवा पैसा ते बाड़ वाटा केलाड़, नरगे फायदा आंता। इंगो सोबे तोर समझा कीमुट, अले नरगे नरगे शुभकामना, धन्यवाद दादा। धन्यवाद सर, धन्यवाद सर, नीवा संगे वेश नाकिंग नक्कय नल्ला लागे मत्ता सर। विपिन दादाकिन नरगे नरगे धन्यवाद। वराट इंजे मोडेरा नाटेनगा वर्षा एलाड़किन संगे बड़ वेहतकाल। हेलो, जोहार सर। जोहार, जोहार वर्षा बेन, बेले मिंदेन निम्मा? मम्मा नक्कय नल्ला मिंदेम सर, निम्मा बेले मिंदेन? नन्ना नक्कय नल्ला मिंदेन। नन्ना धन्य अत्तान सर, नी संगे वेहच। हाँ, नल्ला वर्षा बेन। इंगो। निम्मा मोडेरा नाटेनगा मत्तीन, निम्मा इत्के ओन फौजी कुटुंबते मंतीन। इंगो, नन्ना फौजी कुटुंबते मंतना, आर्मी ते मंदानोना मुत्तेन, नन्ना वेहता मुंतन सर। नीकिन हिंदुस्तान तगा बेगा बेगा दायनद मोहका दोरकता? नाकिन राजस्थान, गांधीनगर, कचरा कांझोर, जम्मू तक दायना मोहका दोरकी मत्ता, संगते मत्तन, अगा नक्कई सुविधा दोरकोर मत्ता सर। हाँ, ओर आर्मी ते मंदेर अदेन के निम्मा हिंदी बड़ नक्कय नला वेतम तीन। इंगो, इंगो, सीके मत्तम सर, इंगो। नाकिन केला मोडेरा नाटेनगा इच्चो बिड़िया बदलाव वत्ता, सोलर प्लांट निम्मा वाटा केत्तीन, अणदाम ते सोबेतोर केत्तोरे बेने, अचुटे निवा मनते आल्स्तीन बेने, इदेने बाता मतलब, बाता कियमतोर, बेले आंता, इले बेले बिजली वांता, इव सोबे माटा नीवा मनते बड़ा वत्ताय बेने। इंजे बेले लगे मायमता, इदेना फायदा बाता अत्ता? नरगे सर, फायदा नक्कई फायदा अत्ता सर। सर, मावा नाटेनग दिन्नल दिवाड़ पंडुम माने मानतोम। नीवा मैदेने माकिन 24 घंटा बिजली दोरका मुन्ता। बिल वावो, बिलकुम वावो। मावा लोना तग ममा सोब्बे इलेक्ट्रिक सामान मेंदे सर। सोब्बे सामान सोलर बिजली ते चले माया मुन्ता नीवा मैदेने सर। सर, बिल वावो, ममा नक्कई मनते सोब्बे सामान कीन चला किया मुन्तोम। इद माटा निजामे, निम्मा बिजलीतुन नरगे बुताते ततनाद मनते आल्चतीन? आल्चतान सर, आल्चतान। इंजे माकिन बाताय वेंड तिप्पल इल्ले। मम्मा मनते चीले नोर्दना मशीन, एसी, सोब्बे चला किया पड़दीतोम सर। आड़ नाटेनोर सोब्बेतोर बड़ वेड़काते मेंदेर इदेन मैदे। नरगे वेड़काते मिंदेर सर। हाँ, नीवा मुरियोर इतके अगा सूर्य मंदिर ते बूता कियमतोड़। इतके अगा लाइट ता सोता कार्यक्रम बिड़िया आसी मत्ता, आड़ इंजे दुनिया मेंटतोर सोबे सगतोर वायमतोड़। दुनिया मेंटतो विदेश तोर वांतोर। निम्मा इचो नल्ला पेद्देड़ किसी इत्तीन मावा नाटिकिन। इतके इंजे नीवा मुदियाल नद बूता बड़ पेर्सता बेने की इच्चोर सगतोर अगा मंदिर उड़निक वायमतोड़। अरे, बेच्चोर वेंड बूता पेड़सीर बाताय अय्यो सर, माकिन बाताय वेंड तिप्पल अय्यो, नावा मुरियोंक बड़ तिप्पल अय्यो, बस निमा विकस कीसोरेन मन्नु, मावा नाटेनद। इंजे नाटेना विकास इतके मम सोबेतोम कलिकेन कियनाद। इंगो, इंगो सर, ममा नी संगेने मिंदेमु। नना इतके मोडेरा तोर मानेड़ा अभिनंदन कियमतान बाड़ितके इद नाटेनोड़ इद उवाट तोन मन कीसी मुन्ने वत्तोर आड़ भरोसा अत्ता की मम मावा लोना तग बड़ बिजली पुटी किया पड़दितोम। 24 घंटा सर, मावा लोना तग बिजली वाया मुन्ता, आड़ ममा नक्कै वेड़काते मिंदेम। अले नायकटिना निकिन शुभकामना, नेइत्ता पैसा ते पेकोरकिना भलाईत मैदे वाटा, अब पैसा ना उपयोग नल्ला आयिर, अचुट निकिन फायदा आयिर, नावा निकिन नरगे शुभकामना, आड़ मोडेरा नाटेनोड़किन नावा जोहार। संगतरोरी वर्षाबेन आड़ विपिन दादाल केत्ता माटा गुल्लै देशम तोर मैदे, नार शहर तोरकिन मैदे, ओन नेर्सी कियनाद माटा। मोडेरा नारता इद अनुभव तोन मेतके देशम तक किया वाले, पोड़ता ताकोत इंजे पैसा वेंड बचा कींता, आड़ कमाई वेंड पेड़सी कींता। जम्मू कश्मीर तिना ओरतुर संगतोर मिंदेर मंजूर अहमद लहरवाल। कश्मीर तग इरंगाम तमैदे बिजली नक्कै खर्चा अंता, अदेनके मंजूर जी नग बड़ बिजली बिल 4000 रुपये ते बड़ दीबे वासोर मत्ता, मति बेंटिन तिना ओर मंजूर जी तम्व लोना तग सोलर प्लेट वाटतोर ओना खर्चा इंजे नक्कै कम अत्ता। इलेकेन ओडिशा तद ओन मेयाड़ कुन्नी देउरी सौर ऊर्जा ता संगे तमाक आड़ दूसर मुत्तेकिन बड़ रोजगार इयनद बुता कियमता। कुन्नी ओडिशा तगा केंदुझर जिला तगा करदापाल नाटे नगा मंता। अद आदिवासी मुत्तेकिन सोलर ते चले मायनक रीलिंग मशीन ते सिल्क चीले कोटनाद ट्रेनिंग इयमता। सोलर मशीन ता मैदे इव आदिवासी मुत्तेकिन बिजली बिल ता बोझा इल्ले आड़ ओरा कमाई आयमता। इदे कोनी पोड़तद सौर ऊर्जा ता वरदान। वरदान आड़ प्रसाद बेच्चो दीबे मंता, अच्चो नल्ला मंता। अदेन के नावा बड़ मी संगे निवेदन मिंदे कि मीड़ बड़ इदेन संगे कलियाट आड़ दूसर तोर्क बड़ जोड़ा कीमुट। नावा नल्लोर देशेम तोरी इंजे नन्न मी संगे पोड़ता माटाकिन वेहचोर मत्तान इंजे नावा दियान अंतरिक्ष क्षेत्र ताके दायमता। अद बारित के मावा देशेम सोलर क्षेत्र तग संगेन अंतरिक्ष क्षेत्र तग बड़ नक्काय नला पेद्देड़ गड़समता। गुल्ले दुनिया नेंड भारत त बूतातोन ऊड्स आलचमता। अदेन के नन्न आलस्तान मंत माटा केंजनोड़किन केच नन्न ओरा वेड़कतोन बड़ पेरसी कींतान। संगतरोरी चुडुन दिना मुन्ने मीड़ उड़तिरे बेने की भारत ओंडोय संगे 36 सैटेलाइट किन अंतरिक्ष तग पोर्रो उदिकित्ता। दीवाड़ पंडुम ते ओन्नेटेन मुन्नेने इद सफलता माओर लेयोर किन मैदे दीवाड़ता इनाम मिंदे। इद बुताता मैदे कश्मीर तिना कन्याकुमारी आड़ कच्छ तिना कोहिमा एवना मेतके देशेम तगा डिजिटल कनेक्टिविटी मजबूत दुरसत्ता। इदेन सहायता ते जुई जुई मंदान एरिया बड़ देशेम त संगे नल्ला जुड़े मानता। देशेम आत्मनिर्भर बने मतके अचोन बेले सफल आंता, बेले पेदेड़ गड़सिता, अदेनद इद उदाहरण बड़ मिंदे। मी संगे वेहचोरेन नाकिन पांतद वेला बड़ वेजा वायमता अचुटे भारत किन क्रायोजेनिक रॉकेट टेक्नोलॉजी इयनिक तियार आइवा मत्तोर मती भारततोर वैज्ञानिक लोर मनवा देशम तगा टेक्नोलॉजी पुट्टी कित्तोड़। अदेना सहायताते नेंड ओंडोय संगे नरगे सैटेलाइटी पोर्रो अंतरिक्ष तगा लोहतमतोड़। इद बूताते संगे भारत वैश्विक वाणिज्यिक हाटुमते ओन नक्काय मजबूत आसी मुन्ने वत्ता। अदेन मैदे अंतरिक्ष क्षेत्र तगा भारत त मैदे पूना अर बने मत्ता। संगतरोरी विकसित भारत त क्रिया पोइस चले मायनद मावा देशेम सोबेतोरा कोशिश तेने मुन्ने पेरसिता। भारत तगा मुन्ने अंतरिक्ष क्षेत्र सरकारी व्यवस्था हिसाब तेने चले मासोर मत्ता। इंजे इव अंतरिक्ष क्षेत्र भारत तोर लेयोरा मैदे, भारत तोर प्राइवेट क्षेत्र तोरा मैदे खोला कित्तांके इद नक्काय दुर्स आयमता। भारत ता उद्योगी आड़ पूना बूता, इद क्षेत्र ते पूना पूना बूता, आड़ पूना पूना तरीका कियाना शुरू कित्तोर। अंतरिक्ष बूता संगे इद क्षेत्र ते बिड़िया बदलाव आयना मिंदे। अंतरिक्ष ता मैदे प्राइवेट सेक्टर कंपनी किन बड़ा तमवा पेलोड्स आड़ सैटेलाइट्स उदिकियनी सुविधा दोरकमता। नन नरगे पूना पूना बूता आड़ पूना तरीकाते बूता कियानोड़किन निवेदन कियमतन कि ओर अंतरिक्ष ता क्षेत्र ते भारत तगा बने मायनद इव बिड़िया मोहकानद लाभाम पोय्यीर। नावा नलोड़ देशेम तोरी पोड़े मायनोड़ पेकोरा माटा वत्क्याचोन, लेयोरा माटा वत्क्याचोन, मावा मनते अवे पांता वालचुड़ी वांता। नरगेते मम उड़तोम की छात्र लोरा ताकोत्ता माटा वेहत्क्याचोन छात्र संघ चुनाव ता संगे जोड़ा कीस वेहतिताल। मती छात्र संगठन ता बल्लाम नक्काय बिड़िया मिंदे। पोड़े मायनोड़ पेकोरा बल्लाम भारत तुन नक्काय पावरफुल बना कियमता। नेंड तोर लेयोरे कोनी भारत तुन 2047 एवना पोइस ओंतोर। भारत 100 वर्षा शताब्दी माने मत्क्याचोन लेयोरा इद ताकोद, ओरा मेहनत, ओरा पेस्ता उब्बाम, ओरा बूता भारत तुन नक्काय पोर्रो एविकिंता। अदेना किरिया देशेम तोर नेंड पोइस मिंदेर। मावोर नेंड तोर लेयोर बेले देशेम ता मैदे बूता कियमतोर अदेन उड़स नना नक्काय भरोसा कियमतान। बेले मावोर लेयोर एकाथान्स इंदान तनगा तिपालकिन जुई कियमतोर। ईकाड़ ईकाड़ते कूड़िया लेवा नक्काय बूता किंतोर अद नक्काय प्रेरणा इयनद माटा। अत्ता वर्षते ओन एकाथान्स इंदान बूता तगा देशेम तोर लाखों मुल लेयोर कलिyi नरगे कठिन बूताकिन नलकीसित्तोड़। संगतरोरी मिकिन सुरता मिंदे बेने की नन लाल किला तिना जय अनुसंधान इंदने माटा केच मत्तान, नन इद दशक तोन भारत तोन दुर्स कियान माटा बड़ केच मत्तान। नाकिन इद उड्स नल मन वत्त की इदेन माओर IITs पोड़े मायनोड़ पेकोड़ पूरा कियमतोड़। इदे लेंज 14-15 अक्टूबर ते सोब्बे 23 IITs पोड़े मायनोड़ तमवा पुना बूताकिन आड़ खोजाकारी बूताकिन तोतनिक ओंडोय जागा तगा जमा आसी मत्तोड़। अद जागा तगा देशेम तिना चुने मासी वत्तरोर छात्रलोर आड़ खोजाकारी बूता कियनोड़ तमवा 75 ते बड़ दीबे प्रोजेक्ट बूताकिन तोहतोर। स्वास्थ्य, कृषि, रोबोटिक्स, सेमीकंडक्टर्स, 5G, communication लेकटा नरगे प्रोजेक्ट पाड़ीस मत्तोर। मती नन चुडुन प्रोजेक्ट बूताकिन केतमतान IIT Bhubaneswar ता ओन टीम तोर पुटुल पेकोड़किन मैदे ओन चुडला वेंटिलेटर पाड़तोर। अद बैटरी ते चले मादता आड़ अदेन जुई जुई मंदान क्षेत्र नगा नल्ला काम ते तत्त पड़दिताल। समया वावा मुन्नेन पुट्टरोर पेकोरकिन जीवा बचा कियनिक इद नकाय नल्ला काम ते वांता। बिजली ता गतिशीलता आयिर, ड्रोन ता टेक्नोलॉजी आयिर, 5G आयिर, माओर नरगेतोर छात्रलोर इवेन संगे जुड़े मत्ता पूना तरीका किना बूता कियमतोड़। अद मावा स्थानीय भाषा किन पुंदनाद सीखे मायनिक सरल किंता। इद प्रोजेक्ट पूना राष्ट्रीय शिक्षा नीति किन लक्ष्य किन पूरा कियनिक सहायता किंता। मिकिन इद पुंज नल्ला लगे मानता कि IIT Madras आड़ IIT Kanpur तगा भारत तक 5G test जांचा कियनद बूता कित्तोर। नाकिन भरोसा मिंदे कि वायान समयते ईसोंता नर्गे बूता उड़निक दोरकिता। नाकिन इद्वेंड भरोसा मिंदे कि IIT ते सीके मासी दूसरताव इंस्टीट्यूट बड़ा अनुसंधान आड़ विकास ते जुड़े मत्ताव बूता किना मुन्ने वांतोर। नावा नल्लोर देशेम तोरी पर्यावरण तोन नल्ला पाड़ीस तासालय मावा समाज तोर नकाय नल बूता कीतोर। देशेम तग ईसोन नरगेतोर मिंदेर वोर पर्यावरण गुप्पा मेटता राका कियनिक मैदे तम्व बतकाड़ वाटी बूता कियमतोर। कर्नाटक ते बेंगलुरु तग मंदनोर सुरेश कुमार जीन संगे बड़ मम्मा नरगे सीके माया पड़दितोम ओर प्रकृति आड़ पर्यावरण ता रक्षा कियनिक नकाय नल बूता कियमतोर। 20 वर्ष मुन्ने तिना ओर सहड़ता सहकार नगरता ओन गुपतोन नल्ल हरा भरा कियनिक काम शुरू कीस मत्तोर। अद बूता नक्कय तिप्पलता मत्ता मती 20 वर्ष मुन्ने उर्स्कता पोदला नेंड 40-40 फीट डेंगता मड़ाक बने मत्ता। अविंजे नकाय नल्ल सोकते तोपमता अदेन की अग मंदनोर नकाय वेड़कते मिंदेर। सुरेश कुमार जी वेंडोन नकाय नल्लता बूता बड़ कींतोर और कन्नड़ा भाषा आड़ संस्कृतितोन पेरसी कियनिक सहकार नगर तगा ओन बस केपनत पाड़तोर। और नरगे मुल्किन कन्नड़ा भाषाते लिखा कित्ता पीतलाता बटकी बड़ पाड़ीस इत्तोड़। इकोलॉजी आड़ संस्कृति रेंडा संगे संगे मुन्ने पेरसीर इद बेच्चो बिड़िया माटा। संगतरोरी नेंड इको फ्रेंडली ता जाकिन पोइस नरगेतोर पुंदमतोड़। नाकिन तमिलनाडु ता ओन ईसोन नलता बूतातोन पुंदनद मौका दोरकी मत्ता। इद नलता कोशिश कोयमटूर ता अनाईकट्टी तग आदिवासी मुत्तेनद ओन टीम मिंदे। अव मुत्ते दुसर तोर्क वम्मुड़ते लोहतनीक मैदे 10,000 इको फ्रेंडली टेराकोटा चाय ता कप पाड़ता। नलता माटा इद की टेराकोटा चाय कप्पी पाड़ान सोबे जिम्मेदारी अवे मुत्ते पोइस मत्ता। मिक्सिंग आड़ पैकेट पैकिंग ता सोबे बूता अवे खुद कित्ता। इद बूता कियनिक अव ट्रेनिंग नेरस्ता। इद नलता कोशिश किन बेचो नले इंजो केतके बड़ा कम्मे आंता। संगतरोरी त्रिपुरता चुडून नाटेनोड़ बड़ा नलोड़ा सीका कियमतोड़। मीड़ बायो विलेज इंदनात केंज तिरे बेने मती त्रिपुरता चुडून नार बायो विलेज ता नकाय बूता अत्ता। इदेनग इद माटातोन जोर इंतोर की प्राकृतिक नुकसान ते आयना नुकसान किन बेलेक कम कियवाले इवेनग रकरकता उपाय कीसी मानेड़ा बतकाड़तोन नल कियनिक दियान इत्तोर। सोलर पावर, बायोगैस, उर्वे पोरपनाद आड़ बायो फर्टिलाइजर इव सोब्बे बूता आंता। इव सोब्बे किन उड़ित के अचोन जलवायु बदले मायन खिलाफ अभियान किन बायो गांव नक्काय दुरुस कींता। नन देशेमता अड़के अड़के चेपानगा पर्यावरण तुन नल तासन बूतातोन ऊड्स नक्काय वेड़कते मिंदेन। चुडुन नेटेन मुन्नेने भारत तग पर्यावरण तोन नल तासनिक मैदे मिशन लाइफ इंदनद उवाट मोदल कित्तोड़। मिशन लाइफ त सिद्धांत इत्के ईसोन तदे बतकाड़ ईसोन त जीवनतोन पेरसी कियनकी और पर्यावरण तोन नुकसान कियनोड़किन आइवोर। नावा निवेदन मिंदे की मीड़बड़ मिशन लाइफ उवाटकिन पुन्नुट। संगतरोरी नाड़ 31 अक्टूबर नेटेन राष्ट्रीय एकता दिवस मिंदे। सरदार वल्लभ भाई पटेल जीना पुटुल दिनांबड़ मिंदे। इद दिनाते देशेम ता चेपा चेपा नाके एकता ता संदेश ता मैदे मिर्रनाद कार्यक्रम बड़ आंता। इद मिर्रना कार्यक्रम देशेम तद एकता तोन गट्टिंग कींता। इंजतिना चुडुन नेटेन मुन्ने ईसोन तदे आलचूड़ मावा राष्ट्रीय खेल करसना तना उड़तिरे जुड़े मांता भारत, अचुटे जीड़िता भारत। इद माटात संगाड़क राष्ट्रीय खेल करसनाद एकता ता संदेश तोन दुर्स कियना संदेश इत्ता। मीकिन इद जाने मासी वेड़का वांता की भारत तग्गा इद राष्ट्रीय खेल ता सोबेड़क बिड़िया मत्ता। अदेनगा 36 खेल किन काल्पतोर अवेना सात पूना आड़ रेंड खेल योगासन आड़ मलखंब बड़ कली मत्ता। सोन तद मेडल जीड़नग बड़ मूंडास टीम मत्ता, सर्विसेस ता टीम, महाराष्ट्र आड़ हरियाणा ता टीम। इव खेल करसनद आरु नेशनल रिकॉर्ड आड़ कम ते कम 60 नेशनल गेम्स रिकॉर्ड्स बड़ बने मत्ता। नन मेडल जीड़तोर आड़ पूना रिकॉर्ड पाड़तरोर इद खेल करसनगा कली जीड़तोर सोबेतोरक नन बधाई इयमतान। नन वोर खिलाड़ी लोरा नल्लोड़ बतकाड़ता मैदे बड़ा शुभकामना इयमतान। संगतरोरी नन वोर सोबेतोरक नल्लेंजो केतमतान। गुजरात ते अत्ता राष्ट्रीय खेलता सफल आयनिक बूता कित्तोर। मीड़ उड़तिरे बेने की गुजरात तग राष्ट्रीय खेल नवरात्रि मोकते अत्ता। इव खेल आयना मुन्ने ओंटेप नावा मंते बड़ वत्ता की इद वेला इत्के मेत्के गुजरात इव पंडुम की न कली मंता बेले इव खेल तोन उड़ा पड़दितोर। इच्चो बिड़िया खेल आड़ दुसर ताके नवरात्रि ता गरबा एंदनाद, इव सोब्बे बूता गुजरात ओंडोय संगे बेले किया पड़दिता। मती गुजरात तोर माने तमवा बूता ते सोब्बे अगा तोरकिन नला वेड़का कीसित्तोर। अहमदाबाद ते राष्ट्रीय खेल तगा कला, खेल आड़ संस्कृति कलित्ता। खिलाड़ी लोर बड़ा पेयाल करसनोड़ आड़ मुल्पे गरबा एंदनगा दायनोड़। ओर गुजरात ता डोडा आर नवरात्रि ता फोटो बड़ा सोशल मीडिया तगा बड़ा नक्काय लोहत्तोर। इद उड़नाद मम्मा सोबेतोर नक्काय वेड़कता मत्ता। इद सोबे ओंडोय भारत, नल्लोड़ भारत ता आलचुड़तोन बड़ा गट्टिंग कीत्ता। नावा नल्लोड़ देशेम तोरी नवंबर 5 ते 15 तारीख ते मावा देशेम जनजातीय गौरव दिवस माने मानता। मीकिन एजाय मिंदे की चुडून वर्षा मुन्ने मावा देशेम तगा भगवान बिरसा मुंडा नात पुटुल दिनाम नेटेन आदिवासी विरासत आड़ गौरव तोन माने मायनिक इद मोदोलासी मत्ता। भगवान बिरसा मुंडा तमवा चुडला बतकाड़तेने अंग्रेजी हुकूमत ता खिलाफ ते लाखों मुल्किन ओंडोय कट्ट कीसी मत्तोड़। वोर भारत ता आजादी आड़ आदिवासी संस्कृति तोन नेला कियनीक, नेला तासनीक मैदे तमवा जीवा इत्तोर। ईसोंत नर्गे माटा मिंदे मम भूम आबाल बिरसा मुंडान संगे सीके मानतोम। संगतरोरी बिरसा मुंडा नद माटा वतक्याचोन चुडला ओनद बतकाड़तोन ऊड़ितके नेंड बड़ ओनकिन सीके माया पड़दितोम। ओर केच मत्तोर की इद भूम मावा, इदेन राका कियनोम मम्मा। ओना इद माटते मावा जिम्मेदारी बड़ मिंदे की आड़ पर्यावरण ता मैदे मावा जिम्मेदारी बड़ मिंदे ओर अट्टकेन केतनोड़ की मावा आदिवासी संस्कृति बतकाड़तोन मारंगनाद अय्यो। संगतरोरी नीरे भगवान बिरसा मुंडा नाद पुटुल दिनाम नेटेन नाकिन रांची तगा भगवान बिरसा मुंडा म्यूजियम ता उद्घाटन कियनाद मौका दोरकी मत्ता। नन लेयोरकिन निवेदन कियमतन की बेचुड़ वेंड मौका दोरकितके अदेन उड़निक बेले वेंड अन्नुट। नन्ना मीकिन इद वेंड केतमतन की 1 तारीख नवंबर 5 ते मन्नेड़ नन्ना गुजरात राजस्थान ता बॉर्डर ते मानगढ़ तगा मंतान। भारत ता आजादी ता लड़ाई आड़ मनवा आदिवासी विरासत मानगढ़ ते नकाय नल मिंदे। इगा नवंबर 1913 ते ओन नकाय बिड़िया घटना आसी मत्ता। अदेनग अंग्रेज लोर आदिवासी मानेड़किन अवकी मत्तोड़। केतितोड़ की इद घटना ते 1000 ते दीबे आदिवासी लोर डोल्ली मत्तोड़। इद जनजाति आंदोलन तोन गोविंद गुरु जी सुरु कीसी मत्तोर। ओनद बतकाड़ सोबे किन्नलतद माटा नेरसी कींता। नेन नन्ना ओर सोबे आदिवासी शहीद लोर्क आड़ गोविंद गुरुजी नद बल्लाम तोन मोड़कमतन। मम्मा इद अमृत काल मोहकते भगवान बिरसा मुंडा, गोविंद गुरु आड़ सोबे आजादी ता लड़ाई ते मत्तरोर किन बूता तोन माने माया काल। नावा नलोर देशेम तोरी वायन 8 नवंबर नेटिन गुरु पूरब पंडुम मिंदे। गुरु नानक जी नद पंडुम मावा आस्था ता मैदे नकाय नला मंता। सीके मायनीक वेंड दोरकिता। गुरु नानक जी तमवा जीवना ते मानेड़ा मैदे वेस पैला कित्तोर। चुडुन नेटेन तिना देशेम गुरु लोरा वेस तोन चेपा चेपा ताके एवी कियनिक नरगे बूता कित्ता। माकिन गुरु नानक जी नद 550वां पंडुम देशेम तग माने मायनद मौका दोरकी मत्ता। नरगे वर्षा तीना पेरके करतारपुर साहिब कॉरिडोर पाड़तद बड़ नकाय वेड़का आयमता। चुडुन नेटेन मुन्ने नाकिन हेमकुंड साहिब ता मैदे रोपवे तगा ओनाद पेदेड़ते कल्क वाटनाद मोहका दोरकता। माकिन मावोर गुरु लोरा आलचूड़ते सीके मासोरेन मंदनाद। इदे नेटेन कार्तिक पूर्णिमा बड़ मिंदे। इदे नेटेन मम्मा तीरथ नगा, कुयेड़ नगा, एरमित्ताल, सेवादान कींताल। नन मीर सोबेकिन इव पंडुम किना बधाई यमतान। वायना नेटेन मम्मा नरगे राज्य नगा स्थापना दिवस माने मातोम। केरला तगा पिरावी माने मातोम। कर्नाटक तगा राज्य पंडुम माने मातोम। इलकेन मध्य प्रदेश, छत्तीसगढ़ आड़ हरियाणा तग बड़ा राज्य तोर स्थापना दिवस माने मातोर। नन्नी इव सोबे राज्य लोर्क शुभकामना इयमतान। मावा राज्य नगा ओर्तुक ओर्तुरते संगे सीके मायनाद, संग इयनाद, कली बुता कियनाद। बेचोर दुर्सांता देशेम अचोर मुन्ने ताकिता। नाकिन विश्वास मिंदे की मम्म इदे आलचुड़ता संगे मुन्ने पेड़सितोम। मीड़ सोब्बे मीवा एजा तासाट, नल्ला मन्नूट, मंत माटते वेंडे कल्याकाल। अचाना नाकिन बिदाई मूट। जोहार, धन्यवाद।